चुटकीला कलर नहीं है हमरा अच्छा लगल एगो लड़की गई रहे कि दो लड़का गई रहे अरे भाई वह निरोध हवेला न कले हो गई जानी जे निरोध के गई रहे को बचिया रहे हाँ है को बचिया रहे इनको बाबूजी मेडिकल दुकान कैले बड़े साहतवार चौर मोहनिए पर शिव जी के मोठैया के दुकानिया के बगले में दुकान अपन खोल के अगरबत्ती दिखावत रहे तले एगो गई कल जे भाई ए भाई ए भाई ए भाई एगो कंडोम दो चुप चुप भरे भरे टाइम चुपके से बात कहो ऐसे बात धीरे से कहा जाता संभार के कहो सुबह सुबह के बेरा में लगल कंडोम तो संभार के बोले कल जे सुनी अपन पैंटवा के चैनवा खोल देलस इनका बाबूजी के सजाव करे जे सुनी हे बबुआ के एगो सूट सलवार दी है सलवानी सूट दो अबे जैसन कही शिक्षा का देवे के बाद तू चोरी चोरी बहुत कुछ कहता रह बहुत तार ब्यास देख चोरनी होखे त गल कर उ कबल इनकर जाति सूचक नाम धरते रह सब बुझात नहीं खेनु उ कहता रे जे कम कर कम कर कम कर कम कर ई कम कर हमें हां ए बार बार उनकर शुरू से कम कर देखो चोरनी होखे तो गलगर होखे तो इनका से बोलवाओ तने जी हो कुछ लोग बोल दे ताकि हमें लोग पॉइंट पकड़ ले अब तू ले चल गेले कहवा त भीमराव अंबेडकर जी के हां अब वो जा पहुंच गइल हो जाइल बड़ा ई कहले से कि बाबा 10 रुपया में पालिश मारो कम कर कहता रह फीच माजो तो हम समझत नहीं कि का कहता है नो आवाज कम करे कहता लगला सिखावा मोती हां बबुआ ना थे देव तो लगवा हां लगवा की कुरा है लगवा सभे जाए ये धरती पर 8 आदमी अमर भइल और केहू अमर भइल ना इच्छा मृत्यु के वरदान पौले ले पितामह भीष्म तब उनका जाए के पड़ल राम के जाए के पड़ल कृष्ण के जाए के पड़ल राम के बाबूजी के जाए के पड़ल समय अनुसार जे जाला वो महोत्सव में बदल जाला कुछ समय में जे चल जाई वो मातम में बदल जाला अभी लाइट जरता बुता जाई तो हो जाए ऑपरेटर के खोजत हो डेकोरेशन वाला कहाँ बा अब भोर होई ना बुतावल जाई तब हो जे बतावई कोई संबरी जनरेटर के तेल से हटा बका जे जरत कबल है बुतावलस ना अभी यह समय है असमय है कहाँ चल रहा जा तल जोड़ खाए 8 गो आम खैले हालो अब का खइबो अब का खइबो पंतुआ एक जना बटम हम एक जना टपन हवे एक जना बटम हम एक जना टपन हवे आइल बात से सभे जाई जब बुझ जाई समैया तेल फुलेल कतनो तू लगइबा खइबा धमलई अकेला तू चल जाइबो संग केहू ना जाई हाथ पसारी के देखत रही हैं मात पिता सुत भाई
हेलो तोरा लेवल बढ़ा दो कहे कुंवर कर जोर की भजलो न राम के नैया ए भैया तोहर बीच भंवर में डूब जाई बोझल थोड़ा ही मॉनिटर के हमरा और थोड़ा सा करता थोड़ा सा बस समय अनुसार जो मृत्यु हुई महोत्सव में बदल जाला देखो गीत बा जैसे तू ऐसा नहीं छन लेगा बता रहा जौन 20 साल पहले 25 साल हमने के गौले रहे हाँ जी बैठल रवेली गुजरिया रे चुनरिया में दाग न लागे लगिए जाई भरत शर्मा कुल गीत गवले हवे तू नया बड़ा कुछ नया सुनावेला एक कुल गीतन पत बहुत पहले हमने के गवले रह जाई है तेरे माता माली गीत रहे हाँ जी डगरिया तनी थाम के चलो एक दिन बीत जाई तोहर उमरिया हो डगरिया तनी मेला बजरिया छूट जाई गोरी फिर नहीं आई बुतू पियवा के घरे जैबू इहे है नहीं हर जाई जनता के नाम हो ससुरा एक दिन चल जाइए एक दिन डाल दिलो मुहवा पर चदरिया करिया तो निथा डाल दिलो मुहवा पर चदरिया सब मार्केट के लुप्त धुन है सब आई बड़ी सा चल गई बड़ी सब उपाध्याय बाबा वो चीज गावा जन तहरा अपन क्वालिटी हो हम ये कहले कि लिख लगाने वाला ऐतिहासिक पुरुष होता है लिख में चलने वाला कभी ऐतिहासिक पुरुष नहीं होता जाता तोरा ना बुझाता परिचय हो जा माननीय श्री राधे श्याम यादव जी 500 रुपया पुरस्कार देनी बार बार बोलोगी आशीर्वाद के प्रतीक्षा बार राजनीति होखे चाहे गीत होखे राजनीति में मुलायम सिंह यादव मायावती बिहार में लालू जी नीतीश जी केंद्र में बैठल बने मोदी जी ये लोग अपन लिख लगावल आज ऐसे लोग महान बालो महानता 3 प्रकार के होले महानता 3 प्रकार के होले एगो जन्म से महान होला वो ब्राह्मण होला वो जन्मे से महान हो जन्म ली तहिए से महान हो एगो कर्म से महान हो जैसे मुलायम जी अखिलेश जी लालू जी नीतीश जी ये लोग कर्म से महान हो मोदी जी कर्म से महान हो केहू पर महानता थोपल जाला जैसे मैं प्रमाण ना दे बुरा मान जाइए सब जाना था राजा के बेटा हमें रोजे हुए हैं उनका पर महानता थोपल बल एक दिन सबके जाला बाकी बुझाला ना सबके जाला बाकी बुझाला ना मरे दिन तक केहू ना चाहे कि हमें दुनिया से जयती बाकी जाला बाकी बुझाला ना जात बातो तोरा नाम बुझाता रे फुहरी अरे जात बातो तोरा नाम बुझाता रे फुहरी हमरा के कहला जे धोतिया
लाले लाल हो जाई। हतना हम बोल देता नहीं उतना बोल देता तार पैजामा धोतिया दोनों पियर हो जाए सीरी की दे दो पियर माटी हाँ वो पत्थल वाली अखिए बियनु भक्त बहर निकल के डगर के केने भुला जे जो करे फुहरी जात बटे लोग कहले जे बाबू हमार बच्चा हमार अभी नया बड़े 2 बरिस के भइले ना 2 बरिस ओल्ड भइले पुराना मानी हमरा मुन्ना बाबू स्वर्गीय पिताजी के आत्मा के शांति हेतु बंधु बांधव के भोजन करौनी श्राद्ध क्रिया कोनी दुगोला के प्रोग्राम कोनी गवनी सुननी सुनवनी बार बार प्रणाम बा हार्दिक अभिनंदन शुभकामना कोनवा पर बैठल बड़े के जाने माता से मोहरी चपाता पोयलू ए तनिया तहिया से अच्छा बबुआ कह जाला काहे खातिर ते त चेलिन हवे तोरा के त फोहरो बोले में हमरा लाज लगता बोले के तोरी चेलिन हां बबुआ कहल जाला जे फलना हमरा के भैया कही है अब भैया कहल जाला जे फलना हमरा के बबुआ कही है हां अब हमरा न चनिया के तू लौंडा लौंडा कहता रहा है करे के हम कह दीजे नहीं तू रंडी लेके आइल बड़ो तो फुहर लागी नु अरे प्योर रंडी हां ना माने तनिया देख इनका लोग के डांटू हां कि तू बोला तर उनका के तो भैया जी हमरो को बोली है तो फुहर लागी नु हां जी तू इनका लोग के जूती निकाल के कल हमरी हाथ डेरा पे ले जा हां सुबह के खाता तहर खुल गई विधाता के द्वारा पो किया रे खाता विधाता के द्वारा पो रोज रोज उमिरी ओला तारे फुहरी अभी हम माननीय श्री उपाध्याय बाबा फिर 500 रुपया पुरस्कार दिले आशीर्वाद रूप में बाबा के बार बार पौ लगी आशीर्वाद का बार बार इशारा करता रहा कि एकर हत गो बा कैसे देखले बड़ा एकरा से काम हम करौले बड़ा का जरूर देखले हो भाई देखले हो भैया हमरा गोविंद जी कथौली से साधु राम जी पूरा पर से पुरस्कार देनी दोनों हमरा राम परिवार के हार्दिक अभिनंदन शुभकामना बा तू जाति में विभक्त कर दिला प्रोग्राम में कि भीमराव अंबेडकर के संविधान के रचना अनुसार वो अकेले ना लिखले रहे कमलेश देहाती जी तन तक हेने तक वो अकेले संविधानवा ना लिखले वो में 23 आदमी रह गए बढ़ले से पढ़ लो तब बुझाई जे के रहे
डॉक्टर राजेंद्र प्रसाद भी वो में रहले शामिल। हमरा बक्सर जिला के लाला जी रहने, सिन्हा जी मुरार वाले, ओइसन ओइसन बहुत 23 आदमी मिल के संविधान के रचना कैले रहे। आ संविधानवा लिखल तो इहो पढ़ले बड़ा जब भीमराव अंबेडकर जी के शिक्षा दिएवावे लगे रहे विदेश भेज के, पढ़ले बड़ा जाने ला कुछ यह भूहार हो। यह भूहार हो जन भेजले रहे उनका कहीं कर जीवनी मोबाइल में पढ़ो। अर्थ के कमी रहे विदेश जाए लग ना रहले, ले जाके जानी जे उनका के विदेश के खर्चा दे के भीमराव अंबेडकर के योग्यता विद्वता दे के उनका के शिक्षा दिवावले रहे। तो जाति सूचक बात मत बोलो, एक दूसरा से अनुनाश्रय संबंध बा। जहाँ बड़ बा तो हमें छोट बा, जहाँ छोट बा तो हमें बड़ बा। बड़ छोट के समन्वय ना हुई तो संसार चल नहीं खेल सकता। ऐसे जाति सूचक में मत बांट। छाता का जिलेबी छनाता रोज लवन लाता बाबूजी के हाथा में। अरे तू ढेर दिन तो खेल लियो। अरे बाबूजी ढेर दिन खेललू ससुरा के साज जब सजाता रे फुहरी। अरे फुहरी अच्छा ठीक बा। समय अनुसार गीत अच्छा लागेला हर चीज रवा प्रसंग गवनी है ओके बुझाइल है बढ़िया मन बढ़िया हो पुराण के कथा हो। अब हम नहीं जान जो का कहले बड़ा तू आम खा के पगल हो गइल बड़ा। आम भेटा गेल तार लोग के बारे मीठ मीठ बहुत करगा जी के बड़ा ऐसा बाउर बात मत सिखावा जे को निमन बात कह के सिखावा। चुटकीला कलर नहीं है हमरा अच्छा लगल है। एगो लड़की गई रहे कि दो लड़का गई रहे। अरे भाई वह निरोधवेला न कले है हो गई जानी जे निरोध के गई रहे को बचिया रहे। हाँ है को बचिया रहे। इनको बाबूजी मेडिकल दुकान कैले बड़े सहतवार चौर मोहनिए पर शिव जी के मोठैया के दुकानिया के बगले में दुकान अपन खोल के अगरबत्ती दिखावत रहे। तले एगो गई कल जे भाई ए भाई ए भाई ए भाई एगो कंडोम दो। चुप भरे भरे टाइम चुपके से बात कहो। ऐसे बात धीरे से कहा जाए, संभार के कहो। सुबह सुबह के बेरा में लगल कंडोम तो संभार के बोले कल जे सुनी अपन पैंटवा के चैनवा खोल देलस। इनका बाबूजी के सजाव करे जे सुनी हे बबुआ के एगो सूट सलवार दी है सलवानी सूट दो। अबे जैसन कही